अस्सलामुअलैकुम प्यारा ॿारो, कीअं आहियो अव्हां सभु। उम्मीद आहे तव्हां सभु ठीकु हूंदव। अॼु असां मैथ जो हिसाब कंदासीं। एडिशन यानी जोड़ प्लस। ठीकु आहे। एडिशन जो हिकिड़ो पहिरियों हिसाब असांजो इहो आहे त हे असां ॻणे अलॻि अलॻि पहिरियां ॻणींदासीं, पोइ वरी हिननि खे असां गॾु ॻणींदासीं। कीअं? 1 2 3 प्लस यानी जोड़ 1 2। हाणे इन्हनि खे असां वरी गॾु करे वेंदासीं। कीअं? 1 2 3 4 5। त टोटल असांजा छा थींदा? 5 थींदा। घणा थींदा? 5। ॿियो नंबर असांजो हिसाब आहे 1 2 3 4। 4 जोड़ जी निशानी यानी प्लस 1 2। हाणे हीअ जेके 4 ऐं 2 इन्हनि खे असां पाण में प्लस कंदासीं यानी जोड़ कंदासीं। कीअं कंदासीं? 1 2 3 4 5 6। टोटल यानी बराबरि असांजा घणा थींदा? 6 थी विया। घणा थी विया? 6 थी विया। ऐं ईअं ई हाणे असां टियों हिसाब कंदासीं। 1 2 3 4 5। 1 2 3 4 5 जोड़ जी निशानी। वरी पोइ ॿियो छा आहे असांखे ॾिनल? 1 2 3 4। हाणे हिन ॿिन्ही खे असां पाण में छा कंदासीं? जोड़ कंदासीं। हाणे हिननि जो असां जोड़ कंदासीं। 1 2 3 4 5 6 7 8 9। त बराबरि इज़ इक्वल छाजे थियो? 9 यानी 9। हाणे वरी लास्ट प्रॉब्लम आहे असांजो 1 2 प्लस यानी जोड़ 1 यानी हिननि खे असां गॾु कंदासीं। 1 2 जोड़ में 1 यानी 1 2 3। टोटल असांजा घणा थींदा? सॼा मिली करे घणा थींदा? बराबरि 3 जे। प्यारा ॿारो, ही हुई असांजी एडिशन जी एक्टिविटी यानी मैथ जी टॉपिक हुई हिकिड़ी जेका मां तव्हांखे करायमि। उमेदु आहे तव्हां सभिनी खे पसंदि आई हूंदी। पंहिंजो इलाही सारो ख़्यालु रखिजो। अल्लाह हाफ़िज़।